শ্রী রাধা গোবিন্দ প্রীতি আনন্দে ভোলো প্রেম से কহো শ্রী রাধে কৃষ্ণ বলে প্রভু নিত্যানন্দ।
선생님이 알죠? संसारो दुष्टलोकं तारयति हरि परमदेवो भगवान् गोपी गोपसुरो वृन्दावनधिनाथं सोऽधीश्वरम् अखिल ब्रह्माण्डाधिपति राधा कृष्णरिति शरणं मे गारहन्तो सन्दभङ्गो किमो अपराधो वंशाकल्पतरुर्भस्य कृपा सिन्धुः एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। भुजौ कनकवतातौ संकीर्तनैकभीतरौ कमलायतैकौ विश्वम्भरौ तीजवरौ जुगधर्मपालौ वन्दे जगत्प्रियकरौ करुणावतारौ सकलनिगमसारं प्रेमपूर्ण अवतारं अखिल गुण गभीरं सर्वसिद्धान्तादीनं पतित परम बंधु पूर्ण पारेण सिंधु स्मरतु लीनोदेन्द्रो श्री गौरचन्द्र सोहे
Barai thami zo chila inche barai thami zo che hena barai ji mamai to mongko script jo Kumar
श्रीनित्यानंद अंगे आपते तो कीर्ति बसे आईला कीर्तन रसे हरि भक्ति दिलाइते रंगे হিরোনিধি জল মাঝে অনন্ত শ্রীনিত্যানন্দ অঙ্গে আপতেই তো প্রীতি বসে আইলা কীর্তন রসে হরি ভক্তি বিলাইতে রঙ্গে অবতরী রঘু বলে সিন্ধু বান্ধি গিরি বলে দশ স্কন্ধ করিল সংহার বধিলা রাক্ষস কুল আপনার বাহু বলে রাম লক্ষ্মণ অবতার যদু সিংহ অবতারে গোকুল মথুরাপুরে কত কত করিল বিহার মুহিয়া কপিনী রমন বিলাইলে প্রেম ধর কানহাই বলায় অবতার সবযুগ অবশেষে কালী যুগ পরবেশে ধৈন্য ধৈন্য নবদ্বীপ স্থান জয় জয় মঙ্গল ধনী ত্রিভুবন ভরি শুনি করিবারে পতিতের ত্রাণ যুগে যুগে অবতার হরিতে ক্ষিতির ভার পাপি পাশন্তি নাহি মানে শ্রী কৃষ্ণ চৈতন্য ঠাকুর নিত্যানন্দ বৃন্দাবন দাস গুণ গানে পূর্বে কৃষ্ণ
সংকীর্তনে তত্ত্ব শুনো ভক্তগণ শ্রীমদ্ ভাগবতে আছে করিয়ে লেখন এই হরি সংকীর্তনে তত্ত্ব শুনো ভক্তগণ শ্রীমদ্ ভাগবতে আছে করিয়ে লেখন শ্রীকৃষ্ণের মন হরে শ্রীরাধিকা শ্রীরাধিকার মন হরে শ্রীকৃষ্ণ একা উভয়ের মন করিল হরণ রাধা কৃষ্ণকে হরি বলে তার ধারণ রাধা কৃষ্ণের প্রাপ্তি বস্তু নাম চিন্তন এ কারণে তার নাম হরি নাম সংকীর্তন এই হরি সংকীর্তনে গরুপেরি গুপ্তধন হরি নাম সংকীর্তন সেই শুদ্ধ নামামৃত জীবিরে বিলাইতে সাচি গর্ভ সিন্ধু হইতে গৌরাঙ্গ রূপে উদয় হইল আজ নদিয়াতে
ভক্তিময় সুধা স্বর্ণময় শ্রী বৃন্দাবন अरे लो यार सगा दी सतेगा लूट हो यार सगा मैं सगा मैं ना इसको दो लाख Pero le está amaro la. भागे ना इधर लो सब तू Pero tu kana, tu kana. Tu dak solo ya, pura sta se pan. Oi, mohai. Pakai dong. Lai, udah tak apa, lai tak apa. Kau sih tadi mana lai sih? Nah, lo itu. Hah? Dia boleh. Lai lai sih tinggal. স্বর্ণময় শ্রী বৃন্দাবন ভক্তিময় সুধা নবতীরে ব্রজেন্দ্র নন্দন হরি শ্রীরাধিকা প্রাণধন ব্রজেন্দ্র নন্দন হরি শ্রীরাধিকার প্রাণধন ললিত ত্রিভঙ্গ প্রকাশ্যাম রসরাজ মূর্তি হৃদয় মন্দির মাঝে গোপনে রাখিয়া বাইরে যে কথা শোনার পরন রাধা কৃষ্ণ এক মূর্তি এলে এলে নবদ্বীপে এটাও কেটা জানি দিয়েছিলাম মানে আমার মনে নাই আইবেন না বাঙালি নাকি কেটা জানি 아, 담아 든지 저 우로 되봐 바자로 되봐. mấy tỷ đồng thì chẳng thế nào
মহাস্থানে ভক্তরূপে অবধরি ভক্তি দিয়ে চলে যান। ভক্তরূপে অবধরি ভক্তি দিয়ে জনে গান। হরে কৃষ্ণ নামের মালা বিনামূলে বিকারিল নামে
রাইকো যার নাম সৈন্যাস দৌড় করপিন বহির্বাস দণ্ড শত্রু কমণ্ডলু অস্ত বেশ ওই রাইকো যার নাম সৈন্যাস দৌড় করপিন বহির্বাস দণ্ড শত্রু কমণ্ডলু অস্ত বেশ हस्तकालो निशांत प्रात पूर्वाह्नो मध्याह्नो अपराह्नो सायं प्रदूषणक्तं हस्तकालो हस्तपेशो भूषण श्री रूपमंजूरी आदि हस्तमंजूरी गण श्री ललिता आदि हस्त सखी गण चंपक जबा कुसुम विचित्र भूषण आरो श्वेत वर्ण वैराग्येरो पूर्ण आलारो होयाशे तालारो और होयाशे कौपिन भाई हाशे मालादन तो धारी ही आगाशे स्कंधे भी थार झूली आते गंदलो होवे घोरे दिखा दिखा आकाशे काला रघुवंशे राम अवतरी पूर्वे त्रेता जुगे रघुवंशे राम अवतरी प्रत्याज्ञा पालन लागि सीतालये पंचवटी बने धरिल वनवास সেই পঞ্চবতী বনে অসুর রাবণ আসিয়া ধরিয়া নিল সীতা রাখিল অসুর বনে সেই সীতার বিরহে প্রভু রামচন্দ্র বনে বনে অন্বেষিয়া দণ্ডাকারণ্য বনে সর্ববেদজ্ঞ শাস্ত্র মুনির সঙ্গে দেখা হইল। প্রভু রামচন্দ্রের রূপগুণ মূর্তি দেখি সাক্ষাৎ ভগবান বলি শোভমুনিগণ প্রভু রামচন্দ্রের পদে আসে কোন মিল হেন কালে প্রভু রামচন্দ্র বল দিতে চাই হেন কালে প্রভু রামচন্দ্র বল দিতে চাই শোভমুনিগণ বলে হে প্রভু আপনাকে প্রতিরূপে সেবা করিব যথা যাও তথা নিয়ে যাও। এরকালে রামচন্দ্র কহে সীতার বিরহে স্থির নাহি মন দ্বাপর যুগেতে কৃষ্ণ অবতারে সব বাঞ্ছা পূরণ করিব আপন।
রামচন্দ্রের রূপগুণ মুক্তি দেখি সাক্ষাৎ ভগবান বলি রামচন্দ্রের পদে আসি সর্বমুনিগণ প্রণাম এলো কালে সর্বমুনিগণ প্রভুরা এলো কালে প্রভু রামচন্দ্র বলিতে চায় সর্বমুনিগণ কহে হে প্রভু পতিতে সেবা করিব যথা যাও তথা নিয়ে যাও এলো কালে প্রভু রামচন্দ্র কহে হে মুনিগণ সীতার বিরহে স্থির নাহি মন দ্বাপুর যুগেতে কৃষ্ণ অবতারে সব বাঞ্ছা পূরণ করিত আপন সেই সকল মুনিগণ দ্বাপুর যুগেতে ব্রজ গোয়ালিনীর ঘরে ঘরে সেই সকল মুনিগণ দ্বাপুর যুগেতে ব্রজ গোয়ালিনীর ঘরে ঘরে ব্রজগোপী হয়ে জন্ম লইল দ্বাপুর যুগেতে অক্রুর মণি আসি রামকৃষ্ণ দুরু ভাই রথের উপরে তুলিয়া নিয়া দিবা যাবার কালে সেই সকল ব্রজগোপীগণ রথের সম্মুখে আসি রথ ফিরাইতে চাহে রথ ফিরাইতে না পারে উপায় না দেখিয়া কেহ ব্রজগোপী নিজ অঞ্চল দিয়ে রথের চাকা বাঁধিয়ে টানিয়ে ধরিয়ে রাখে কেহ ব্রজগোপী রথের চাকা ধরিয়ে টানিয়ে রাখে শ্রীমতী রাধিকা নিজকে দিয়ে রথের চাকা বাঁধিয়ে টানিয়ে রাখে হেন কালে রথ বেগে চলে অঞ্চল শিরে শিরে পড়ে শ্রীমতী রাধিকার কেশ শিরে শিরে পড়ে সেই সকল ব্রজগোপীগণ রথের চাকার তলে মূর্ছিত হইয়া গড়াগড়ি ব্রজের ভূমিতে গড়াগড়ি যায় তাহা দেখি কৃষ্ণ কহে হে ব্রজগোপীগণ যুগে যুগে তোমার সুধিতে দাঁড়িলাম লোকালি যুগেতে গৌরাঙ্গ অবতার তবরিন সুধীর আপন পতিতে বিধবা ছেড়ে দিয়ে কৌপিন ধারণ হব গো রাধে হে রাধে তোমার চুল ছিঁড়ে ছিঁড়ে পড়ে সেই দিন আমি মাথার চুল মুড়াইয়া ধরা চূড়া ফেলে দিয়ে মাথার চুল মুড়াইয়া বাম স্কন্ধে ঝুলি লয়ে হাতে দণ্ড কমণ্ডল লয়ে নগরে নগরে জয় রাধে শ্রী রাধে বলে সেই দিন শুধিব আপন সেই নবীন মোহন গৌরাঙ্গ রূপ নবীন মোহন ছেড়ে দিয়ে নবীন সন্ন্যাসীর বেশ ধারণ করি নগরে নগরে জয় রাধে শ্রী রাধে বলে শ্রী গৌরাহরি এই ভিক্ষা Ah
Nityananda Sri Krishna Chaitanya Chandra Jaya Prabhu Nityananda Sri Krishna Jaya Prabhu Nityananda Prabhu
সাধন করি সেই রস দিয়া প্রভু তারি না ভুবন পতিত দুর্গতি জনে জনে তাহা বিলাই না বিচার এই ভরসায় প্রভু করি নিবেদন এ রাধা মোহন মাঝে
बहुत साधु मधुर समाने हरे हरे। श्री कृष्ण चैतन्य महाप्रभु की, श्री नित्यानंद प्रभु की, श्री अद्वैत प्रभु की, श्री गदाधर पंडित की, श्री श्रीवास पंडित की, श्री पंचतत्व की, श्री क्षय गोसाई की, श्री अष्ट कविराज की, श्री अष्ट महंत की, श्री भुवनेश्वर की, श्री नीलाचल धाम की, श्री मणि मंदिर की, श्री जगन्नाथ की, श्री बलभद्र की, श्री सुभद्रा जी की, श्री गुरुदेव की, श्री लक्ष्मी ठाकुरानी की, श्री गोविंद जी की, श्री इंद्र सरोवर की, श्री आठर नाला की, श्री ब्रह्मकुंड की, श्री महाप्रसाद की, श्री गंगा सागर की, श्री श्वेतगंध रामेश्वर की, श्री नर्मदा गोदावरी की, श्री शिवकांति विश्वकांति की, श्री ताप्ती गंगा की, श्री नवतला की, श्री प्रभात क्षेत्र की, श्री तप्तकुंड की, श्री अयोध्यापुर की, श्री रामचंद्र जी की, श्री सीता ठाकुरानी की, श्री लक्ष्मण जी की, श्री भरत शत्रुघ्न जी की, श्री हनुमान जी की, श्री सुरथ गंगा की, श्री समस्त अयोध्यावासी की, श्री मणिमणिका घाट की, श्री विश्वेश्वर महादेव की, श्री समस्त काशीवासी की, श्री घोया गंगा की, श्री प्रयागवासी की, श्री त्रिवेणी गंगा की, श्री बिंदु माधव सरोवर की, श्री महिरा मंडल की, श्री दीर्घबिंदु की, श्री बराह की, श्री विश्राम घाट की, श्री कृष्ण गंगा घाट की, श्री भूतेश्वर महादेव की, श्री मधुबन की, श्री ध्रुवजी की, श्री तारभन की, श्री कुसुमवन की, श्री शांतन कुंड की, श्री बहुलावन की, श्री राधा कुंड की, श्री ललिता कुंड की, श्री कुंडेश्वर महादेव की, श्री गिरिराज भुवदन की, श्री चक्रेश्वर महादेव की, श्री कुसुम सरोवर की, श्री नारद कुंड की, श्री धानघाट की, श्री पाप मोचन की, श्री प्रतिग्राम की, श्री नारायण कुंड की, श्री गौरी तीर्थ की, श्री सुरभि कुंड की, श्री औराभट कुंड की, श्री मुग्ध कुंड की, श्री सूर्योदय कुंड की, श्री गुलाब कुंड की, श्री आदिवर्तिकम्ब भवन की, श्री बिंदा देवी की, श्री विमला देवी की, श्री कामेश्वर महादेव की, श्री चौरासी खंबा की, श्री श्वेतगंध की, श्री चरण पहाड़ी की, श्री धान कृष्ण घाट की, श्री विश्ववानपुर की, श्री कृतिका रानी की, श्री प्रिया पुखर की, श्री मयूर कुटल की, श्री संकेत की, श्री संकेत बिहारी की, श्री पूर्णमासी भगवती की, श्री नंदग्राम की, श्री नंद महाराज की, श्री कृष्ण बलदेव की, श्री नंदेश्वर महादेव की, श्री कृष्ण कुंड की, श्री प्रावण सरोवर की, श्री जहावत ग्राम की, अट्टालिका की, श्री किशोरी की, श्री किशोरी बहर की, श्री ललिता शक्ति बिंद की, श्री वेदुभान की, श्री उद्धवन की, श्री दत्तजी की, श्री दत्तजी कुंड की, श्री गोकुल ग्राम की, श्री राहुल ग्राम की, श्री वृंदावन की, श्री वृंदावन चंद्र जी की, श्री काशी घाट की, शिव घाट की, वंशी बट की, श्री रास मंडल की, श्री निर्धन की, श्री निर्बंध कुंड भवन की, श्री भूगपीठ की, श्री राधा गोविंद की, श्री राधा गोपीनाथ की, श्री राधा माधव की, श्री राधा रमण की, श्री राधा गिरिधारी की, श्री राधा बंक बिहारी की, श्री राधा मोहन की, श्री राधा दल बिहारी की, श्री सुमन माधव की, समस्त ब्रज मंडल की, श्री बसवासी की, श्री गिरिधाम की, सारी संप्रदाय की, अनंत कोटि वैष्णव की, आपन आपन गुरु गोसाई की, फिर बोलो
श्री कृष्ण चैतन्य महाप्रभु की, श्री लोकनाथ ठाकुर की, श्री नरोत्तम ठाकुर महाशय की, श्री गंगा नारायण चक्रवर्ती ठाकुर की, श्री कुंज बिहारी चक्रवर्ती ठाकुर की, श्री निदुराय आचार्य ठाकुर की, श्री रामगोपाल बिराज ठाकुर की, श्री रूप नारायण चंद्राचार्य ठाकुर की, श्री हरिशंकर की, भाता बुक्का की, विभस्त की, श्री गुरु चरणार्थ आपन मंडली ब्रजवासी दास वृंदावन प्राप्ति कहत साधु मधुर प्राणी हरे